का हो? कहा यार? कहाँ था होता है? अरे बाजार गए रहे और कहाँ गया? बाजार कर बड़े जल्दी से आज लौटिया, का बात है? चला आए। का यार पॉलिथीनियम ले है, बहुत देखत कहीं आवत है। बहुत विशेष चीज रहे यार। अरे का है बताओ रखिए। बता दे। हाँ हाँ बताओ का है, ये बताओ रखिए। अच्छा एक काम करा, बताओ। तू एक बता दे का है हैं कि 6 अंडा तुम्हें दे दे। ई बात है? बता दे। अब बता दे तुम 6 अंडा तुम्हें दे दे। तो ठीक हम बताओ तो रुको। एक सहयोग करवा हमारा। बतावा का सहयोग करे। एक कौनो से एक संकेत दत हम बता दे। एक संकेत बता देबा। हाँ गोल गोल बा। गोल गोल बा, गोल गोल बा। ना समझ में आवत बा। दे भाई एक संकेत और दे दे। जब तुम्हें कुल बता दे तो नहीं एक संकेत और अभी बता दे। अब बता दे एक संकेत और दे। ना बता बबुआ। बताओ ना, बतावा एक संकेत और दे दे, इतनी कृपा कर। उज्जर बा। गोल बा, उज्जर बा। गोल बा, उज्जर बा। एक काम कर, एक संकेत हमें और दे, अब की हम बता दे। अब और न बता बबुआ। ना बताई दे कहा एक संकेत, एक इशारा दे बस। गोल बा, हाँ सफेद बा, हाँ लमछौड़ो बा। गोल बा, सफेद बा, लमछौर बा। अच्छा लमछौर कौन ढंग का बा? पातर बा, मोट बा, फिर पातर बा। अच्छा चढ़ा उतार लमछौर बा। चढ़ा उतार। अच्छा गोल बा, सफेद बा, लमछौर बा। सर्वदी में कोई में ना आवत जानत ही क्या बताई। एक सहयोग और कर बा। अब और न बता नहीं नहीं बताओ, आपकी बता दीजिए। ओकरे भीतर पियर बा। गोल बा, पूरा गोलो ना है बे। लमछौर बा, सफेद बा, ओकरे भीतर पियर बा। जानिए अब ले ले हम 6 अंडा। ना बता हम जानिए मुरई के बीचे में गाजर ठूसी अंदाजा हम जाइए। ना बता ना बता